तशरीफ लाते हैं जनाब कारी गुर्रा सैयदुल गुर्रा कारी मोहम्मद इरफान बरक साहब आपसे मौजूद हो गया पाए अल्लाह रब्बुल इज्जत की लाल किताब से मालिकुल रोज़ान को मुनव्वर मुअत्तब फरमाए इस्तिग़फ़ार कर लो नारे तकबीर बच के बोलो माशाअल्लाह उलमाए किराम की ज़ियादत बच के बोलो नारे रिसालत नारे तहक़ीक़ नारे हैदरी أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم سبحان ربك رب العزة عما يصفون سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله والحمد لله رب العالمين آمنت بالله صدق الله العلي العظيم माशाअल्लाह सुभान अल्लाह अल्लाह की रहमत